अच्छा, मतलब कोई सुसराणा हो, जेठणा हो, फिर दादस बन के बीच में बैठ जाए चौक का। बेरा है के? यो ही तो सुख है, जिस घर में लुगाइयां का रमला फमला हो ना, उस घर में नू ए आजादी रहा करे। मारूं रापटा। यो के? रमला फमला लुगाइयां का। और? रमला फमला? माँ तो बूढ़ी हो रही है, उसकी रीस करेगी। रमला फमला यो, मतलब ना तो बूढ़े ठेरे, ना जेठ सुसरा, कोई कोन्या। ये लुगाई लुगाई हांडती थी क्या? इनके बीच में किसे तरियां रह लो, कोई किमे कह? माँ बूढ़ी हो रही है, माँ बैठ जाए, ठीक सै तुम्हें। तो बाहर गेट कै सांकळ लाग रही है, भीतर कोई कोनी आंदा। फिर आ जा तो फिर गोली मार दे यार तू उसके। तो के हो गया, मैं बैठ सकूं हूँ। नू। मारूं आप, दांत भी काढ। दांत? मैं सीरियस हो रहा हूँ, दांत काढना रही। सीरियस क्यों हो रहे हो? किसे ने देख ले के बाहर के आदमी ने नू बैठे में? हाँ, तो अच्छा कोन। और फिर बाहर क्यां ने के बेरा घर के भीतर किस तरह रहवां, हाँ? ना के बेरा, आ जाए चाची ताई आस पड़ोस की, लाशी लेना देख लेंगे ना। यो सारा काम पूर देंगे। लिए बैठी हूँ, खराब हो गया मेरा, सुधरवा ल्या दो। क्यों? बड़ा रसोई में ले बैठी रहा कदे ना। आज जब बे कहूँ यो खराब हो गया। कर दिया, हो गया क्यों? बकवास कर, नू कहा, कल ल्याके दोगे तो होएगा खराब। तो तू ले आइयो अपने पीसा का। काढो कमाण ने, ले आऊंगी अपने पीसा का भी। कमाण ने। इसी का मेरी अपने घर उड़ै लगा दे नौकरी। थम लगवा दियो इब। थोड़े दिन रह गए, सरकार दिया करना। थम लगवा दियो ना इब, पर इन बुढ़िया का कौन करे इतनी तरियां का? प्लस 2 पढ़ रही सै, लगवा दूं तो। रुक जाओ, या बात तो मन्नै कदे आप तै करी ए कोनी, मखा छो में ना आ जा कदे। थारे बाबू ने इतने ब्याह किस तरह कर लिए? आजकल एक कोनी उठती। कितने ब्याह कर लिए? दो ही तो ब्याह हो रहे हैं, इतने के 100 कर लिए। दो ब्याह थोड़े। एक तो हो रहा है, उसका तो माँ रक्षे रहे। एक वो बेचारी माँ, उसका बालक कोनी होंदे। यार, तन्नै इतनी मजाक में कहते सुन ले, के बीती किस पता नहीं मेरा। पहला ब्याह था माँ का। मैं भी माँ के मजे लिए जाऊँ, रहने दो इस बात। पहला ब्याह होया था एक बार, उठै बालक कोनी हुए, ठीक सै। फिर दोबारा आड़ै ब्याह कर दिया, आड़ै भी कोनी हुए बालक, ठीक सै। फिर उन्होंने सोची लिया भी आड़ै बालक सै, पहले तो गुजारा हो जाएगा, आड़ै माँ को टिकण देना। फिर मैं किमे ना कहती माँ ती, चाह पानी की, रोटी टुक्का के ना मैं टाइम पै करया करूँ। तो बड़नी माँ का नहीं बोल रहा दिया, वास करा। चुप रहो तुम, सोण दे मन्नै तो थोड़ी बार। हैं? रोटी बाट देखूं, सोण दे फिर जाऊंगा। कित? कित? कित जाओगे? दुकान पर जाऊंगा, कित जाऊंगा? आज की छुट्टी कर ल्यो। अच्छा, मतलब तू 12 बजे रोटी बनाओगी फिर? बनाऊं, इब्बे बतला ल्यो और थोड़ी बार। चौधर पाना देख, खड़ी हो, चल। कोनी जी करता मेरा, सच्ची बताऊं, खाट पर तै उठण का भी। तो मैं बना लूं फिर। के? रोटी। मैं आपे बना दूंगी, इतनी कानून ना करो थे। सो जी खा के रे, के दिक्कत? नहीं, कितना हुआ ये इतनी बात? इतना होता है तो कितना हुआ? बकवास करने लाग रही। काम करके जमा राजी नहीं, तेरी नीत बेरा के होगी? माँ कर ले, माँ नहीं करे, छोटी माँ कर ले, वो अपना आप कर लेंगी। क्यों? इस घर में जै थारे में कोई एक दिन भी रह के दिखा दे ना, तो फिर तू किस तरह रहेगी? हैं? तू किस तरह रहेगी? आदत कह रही है मनु, उस हिसाब तै ढाले अपने आप ने। मजे आ रहे हैं। थारे घर में भी काम करे तो देखण से भी भांडे मांजो थे। सच्ची बताऊं, सच में मजे आ रहे हैं, झूठ ना बोलती। और ठीक सै इनकी आपस में लड़ाई होती रहे, मेरे तै तो कुछ कहती कोनी। हाँ, एक दो बार कोई सी का पक्ष ले लूँ तो भलाई चिढ़ जा है। अगर एक जनी का पक्ष क्यों ले लिया, एक बार क्यों बोला है, अरे बात मन्ने क्यों बोलना है, मैं खुद दोनों हाथां में लाडू राखूं अपने, मेरा भी काम चले जा। एक बात समझ नहीं आई, रोटियां की कह दी, उस बात ने भी काट के और अपने जरा मजा आ रहा है पूरी बात में, कोई मतलब नहीं। ल्याऊं सूं। ना क्यों ल्यावा? बेटा। हाँ, माँ। बेटा, या क्रीम ल्याणी है। ये खत्म हो गई है? है, ट्यूब खत्म होगी बेटा, इसमें हवा सी भर दे हैं, इसमें दवाई दुई किमे खास आंदी कोनी। हाँ, बस ठीक सै सब। और? रुपये कमाने तै मतलब। हाँ बेटा, एलर्जी ज्यादा हो रही है। क्या की? या ट्यूब है छोटी माँ की, खत्म हो गई। बेरा कोनी, या के मुंह का लगाव सा कि या गोड्या का मसला सा, तीसरे दिन तेरी ट्यूब खत्म होती रहे। माँ, ये एलर्जी की है, किम्मे हो बोले जात, मन ब्याह है कोनी। एलर्जी की हो रही बेबे, एलर्जी हो रही है, कै दिन हो गए मन्ने कंदा नहीं। और मन्ने कितने दिन हो गए इन गोड्या का दर्द न लेके न हांडन लाग रही, मेरे तो क्या मैं ये गोली ले आमते न। या की बात क्या? आए, मेरे दर्द हो जदे हो तेरे भी। छोटी माँ किम्मे सामान की कह दे माँ, तू जब भी आके पैसे बांध ले है। ये बात अच्छी कोनी माँ, तेरे कई बार कह दी, तेरा पल्ला नहीं पड़ती एक बात। कोई बात नहीं बेटा, इसकी ल्या दे, मेरी बाद में ल्या दियो। ना, देख किसी भिजी मूसी बन रही है। मेरे आगे तो तेरी जबान इतनी लकड़िया हो रही, छोरे आगे चुप हो रही सै। माँ, कद बोला तेरा आगे? क्यों खामखा बात कह तू? भाई, तन्ने ना बेरा, या सांप की ढाल डंक मारे सै। माँ, मैं तो बाहर कोनी रहंदा, इस घर में रहूं सूं, और बड़ा होगा ना रहेगा हम। ठीक सै बेटा, सच्ची कही है, बोलणिया के तो बोमले भी बिक ज्या, और ना बोलणिया के बेटा धरे रह ज्या। बोलने भी सै। कदे देखियो बेटा मैं बोल दी, कदे आवाज आई है मेरी घर तै बाहर? बोल। ए रहण दे। तले तले मत ना सुई में तागा मन्ने पड़ोसी आके बता के जावे हैं, अक थारे घर में यो रोला हो रहा है, थारे घर में या बात हो रही है। अर मैं कहा करूँ, बेबे, थोड़ी होली बोल्या करो, दीवारां के भी कान होवे हैं, पर थारे कोनी लगदी एक भी। हाँ, इस पीड़ा ने ना छोड़े, न्यू बैठी रहे, न्यू देखेगी कुण सी जा है, कुण सी ना। इस बहू तै माड़ी सी कह, धोरे खड़ी हो जा सूं, फट आओगी। बेबे, आँख फोड़ दे मेरी, देखण भी ना दे। मेरा तो बस ना चालता, ये टिंगर का है के कोनी, ना तो तेरी घेटी ने काट दूं मैं। माँ, छोटी माँ की गलती है, ब्याह करया बाबू ने करया, बालक ना बेचारी के, देख के दोष है, फिर भी अपना जीवन काटना है तो काटने देगी नहीं। ठीक है बेटा, फायदा ठाओ, खूब ठा लो। के फायदा ठा लिया, के ले लिया? कदे तो चाल तो मेरी भी बनेगी। माँ, तेरी चाल है, के चला बेचारी? अरे बेटा, कोई बात कोनी, बोल ले तू, खूब बोल ले और खूब ये अपने आली कर ल्यो। ठीक सै माँ, रहने दे, सवेरे सवेरे। माँ, तू कर ले आराम। ठीक है बेटा। जी तो ऐसा करा तो मैं करती हूँ। के बात माँ? सिर में दर्द कोनी होया? के सर में दर्द, इस बूढ़ी ने तो मेरा है ना कति सर में दर्द करके के पाड़न हो रही सै मन्ने। माँ, आदत गंदी पड़ गई थमने। के तो इन तै किमे कहो ना, आदत गेर ले उस ढाल तै, के फिर इस घर तै ताड़ द्यो। क्यों बिठा राखे, नू बताओ। मैं देखे कोई भी काम कर लूं और बीच में टप्पे मारे। मैं यही तो कहूँ सूं माँ, दूध आली गां की तो लात भी खाई जा। इसका के काम सै, नू बताओ ना, किसे घर के काम का हाथ लगाण जुगती। उठ्या पे जा ना ढंग तै, बैठ्या जा ना, दुनिया भर की गंदगी करे जा। बैठे बैठे डायलॉग कितने भी सुन लो इसका धोरे। कदे तो कुलदीप मेरी टूप लाइए, कदे मैं न्यू कहूंगी ना, अक भाई यो काम करना, मैं न्यू सोचूं तू आराम कर ले थोड़ा बहुत। ए चाह बनाइए, फिर चाह बनाइए। वो है तो बुझू माँ, क्यों राख राखी इस घर में इब तब? के करां, शर्म सै बेटा या, अर या फिर भी नहीं मान रही। किम्मे शर्म कोनी होंदी माँ, ओए सासू कोनी आ थारी, बरोबर नी सै, अर बरोबर नी भी के, सौतन है, नू लगा ल्यो। ए, वाह बात सही, इसका किमे होता तो कह रहा या कि तो अंबर में थेकड़ी लगावे। दुनिया भर के मंदिर पड़े हैं, जाके बैठ जाएगी किसे का भी आगे। आजकल लोग मंदिर में मांग मांग के घर पालन लाग रहे हैं, खुद का पेट ना भर सकती। बेटी, मैं तो या बात कर ना सकूं, तू कुलदीप ने कह दिए, जो वो छोड़ आवे। हाँ, इससे पंखे का लटकी पाऊंगी, कुलदीप तै कह दिए। हाँ, तो फिर उसने छोड़ेंगे और मन्ने टायावेंगे ये। ये औलाद काम की कोई नहीं मेरी। तन्ने तो जाण ना दूं मैं इस घर तै। हाँ, उसने कढवाण में तेरा पूरा पूरा साथ दे सकूं हूँ। अच्छा, दे देगी? और? ले, ठीक सै तो। ठीक कहूँ माँ, बिना बात का खसमाना है। और इब तो नू लगा लो, हांडत फिरे तो है कम तै कम, काल ने बुढ़ंगड़ हो जाएगी ना जमा, तो न्यारे डॉक्टरां के रपिये और वे कितना लगावांगे, खाट में पड़ जाएगी। बहुत मेरी तू, और फायदा वा ठा री, और गिचो मती आओ, सब लाल मुंह। माँ, या तो कोई बड़ी बात कोन्या, कोई बात ना, घर में हूँ तो काम की भी कही जा, और बोले भी गी, पर घर में राख क्यों राखी है बिना काम ने? तू एक बात बता, बेटी में अर बहू में के फर्क सै? मन्ने तू प्यारी कोनी लागती, अर फायदा या ठा री, मैं भी न्यू चाहूँ मेरी बहू स्यात घड़ी आराम करे। ठीक सै माँ, मन्ने तो आदत पड़ रही है, पर फिर भी यो कलेश ना देख्या जांदा। देख बेटी, या तन्ने कुछ काम की कहवे ना बुढ़ी, इसका कोई भी काम मत ना करिए, तू अपना आराम करया कर। माँ, मैं भी सौ बै नाट जाऊं, कोनी जी करता मेरा भी काम करण का, पर इसी भली कोन्या, इब्बे भड़का देगी, लठ और मरवा देगी सिर में, मैं ना करती भरोसा। नंबर 1 सै, इसने ये करे सै, सारी जिंदगी बीत गई और आज लग मैं डरूं सूं, या घोड़ी नहीं डरती। ठीक सै माँ, पर इब छोड़ दे तू इस कलेश ने। छोड़ दूंगी, न्यू करिए। अपने घर में नुकसान है इसका, किमे कोन बिगड़ना। मन देना, इब के ना पेंशन मिलेगी मन्ने 2500 रुपये और अपना एक सुथरा हबेस और ले आइए। मैं तेरे ल्या राखे माँ, मैं तो ये नए नए पैक कर, करवा चौथ पे थारा बेटा ल्या के देगा, थम किस बात का ल्या के दो? बेटा भी लिया होगा, मेरे छोरा की बहू सै। फिर क्या हो गया, तो आप ल्या देंगे। ठीक सै, मैं ल्याऊंगी, तू ना ल्याओगी तो ल्याऊंगी जरूर तेरा। ठीक सै माँ। ठीक सै ना? हाँ, अच्छा कर ले काम बेटा। कर लिया माँ बस। आजा मौसी। चल बेटा, घणी दूर हो गया अड्डा पता। अरे, आ गई बेबे। आ गई बेबे, ठीक सै। हाँ, सुदेश। और सुना? ए, बस तेरे बिना तो ऊं सर सूना हो रहा। हाँ, बैठ मौसी। के बात, पंखा पुंखा ना ला रखा है? पंखा मौसी, हवा चल रही नहीं रे। आ गई बेबे। आ गई। आए क्या ना मरी, जीवे सै के बुढ़ड़ी। या अब ना मार के मरेगी। हम भी आंदे के लाग जाओ बात करने। अच्छा, बाद में कहनी थी के? मौसी, मजाक करने की आदत जा कोनी, बोली बाद में कहनी थी। न्यू कोनी, छोटी बाण आई है, ले सिर पुचकार दे। सिर पुचकारने काम करो तुम, आंदे पहले मरी कोनी। फिर के कहा था, मरा है के? या को मरा ना? मरे, या हमने मार के मरेगी, या इब बेरा है ठोकणा सी कितने एक दिन जीवेगी। तो थारा आगे खाऊं भी मैं। आज बैठ जा। आए। बैठ जा। मैं तेरा पिंडा की छोड़ दिया आज। सच्चाई बात है, कोई चाह पाणी ना बोलणी, पर रामायण करनी पहले। पाणी किमे और नी, बस आंदे सिर चढ़ जाओ हो। आई तू के खाण लागी, तू घणी मोटी होगी किमे? तन्ने बुझेंगे, अगली आई सो उसने बुझो। इसे ने कहूँ मैं। हाँ, फिर ठीक से। हाँ, तो मैं इसे ने कहूँ, मैं चाह पाणी तो पूछा हम दे, वो लागी लाड़ चलाने। फिर आज तो बना लिया, थोड़ी बना लिया। मैं ले आऊँ। कोठी सी हो रही खा खा कर ने। और क्यों तेरा हाथ पैर कोन दे रखे भगवान ने? आए मैं बना दी अच्छी लगूंगी, तू बना ले, नी बहू री घरां, वा बना लिया होगी। हाँ, और यो एक काम से, तेरी चा, रोटी, शर्म तो ना आती होगी, कुठला सी। आए मैं मेरे खातर ना कंदी, मैं तेरी भाण खातर कहूँ, बनाण खातर। ए, तेरी भाण, तेरी के सु तो? अरे भाण तो मेरी भी है, है ना बेबे, फर्क मान रही तू तो म्हारे खातर। तू मान रही है, तू आंदे के बोली, तेरी मरी कोनी है, नू कोनी। आई चुभ गई तेरे या बात, तू मने दो बार कह ले, मर जाऊंगी मैं। मरण तो डर लागे कितना घणा। मरण तो ना डर लागदा मने। तो? तम बोली से मोलो, अक बात की बात कह जाओ, हैं? ए सुनीता, खिजा ना कर बेबे, मेरी तो कहण की आदत से। बावली हो जाएगी। ए, ये केले से इसमें। हाँ। ले, केले दे दे, केले तो मैं खा लूँ बेबे, दांत कोनी। ले जा, बहू ना दे दे। मेरा दांत कोनी ना। ले जा। खाएगी केले ना। तेरा भरा है कोनी। मेरा जाड़ दांत कोनी, मैं खा लूंगी। रहण दे। तो सारे तो कोनी, दो केले तो दे दे। ना, मैं दे देगी। एक भी कोनी दूं। ले बेटा। राम राम मौसी। राम राम बेटी। मन तो बेरा ही ना था, भीतर थी मैं तो। और आ रही हूँ। ये केले खा। ठीक से बेटी। इसने मत ना दिए। बूढ़ी डांड बेटा, केले दे दे। एक दे दिए बेटा। नहीं, लड़े जा, हाँ, बता। और मौसी? बढ़िया बेटा। फिर के बात, रात बहुत करी थी हमने पहुंचण में, सवेरा आ जाओ रे। ए, रात के ये वोटां आले करके भीड़ हो रही से, बस रुक रुक के आऊं। अच्छा। हाँ। ए जा बेटी, तेरी मौसी खातर चाह बना लिया। ठीक से माँ। बेटा, एक कप मेरा भी बना लाइए। ठीक। आई तो गिटी थी, तेरा भरा कोनी के? माँ, उड़ पर तो डट जाया कर। ए, बीच में टप्पे मारेगी। के बात, जमा बेहोशी में सुत्या है के? बोलता ही कोनी। ये बात है। आए बिमला, ये बूढ़ी ने छाती ना फूक दी म्हारी। छाती कोनी, गा कर रखे से तो। हैं? अरे तू क्यूकर भुगत रही है, मैं तो नू सोचूं ना। देख ले। मने मन में मैं तो सारी हाण सोचे जासूं। आए उस जीजी को देखिए, छापा भी ना काम का, हैं? काम की ना काज की, 2.5 मण नाज की। मेरा तो इसी जी में आवे से, अक ऊं तो या लकड़े कोनी, ना या मरे, और इसकी पकड़ के गुद्दी इसने बाहर फेंक के मारूं। म्हारी इन बातां में के से? मेरी तो बहू भी तंग पा ली इसते। हाँ। हाँ, वो बहू ना माड़ा हा भी आराम नहीं करण दे, बस यो कर ले, यो कर ले, सर में थोड़ा हाथ चोला मार दे, मेरे पायां का टूब मसल दे, के मतलब होया? यो काम तो जब करिए जब छोरा घर न ना हो। ईब कोन्या, के, हाँ। ईब कोन्या, और सुना पला ले। और मैं भी आ रही सूं, एक तो मैं भी ठोकूं। हाँ, तू न्यू कर, बुला उसने तका जीत। ए सुनीता, सुनीता ए, मैं जा सूं बना, आ जा। हाँ, ले। के करी थी भीतर बड़ी बड़ी? बस न्यू कपड़े कुपड़े सामण लाग रही थी। कपड़े क्या के तेरे? मेरे बालकां ने बखेर राखे थे। जागी किते? ना, हाँ। न्यू सामण थी, बस निकले पड़े थे। आए, उदनी सा मने के कह देता तेरे ते? मर जा, फलाण कर देता, कितनी बात बोली, मैंने नुए कही थी। आए, मरी कोन तू, जीवा ही बे। आए, फिर न्यू कहा करा कि भाई तू मर जा। कह दे क्यों कोनी, तू मेरी भाण कोनी? होवे बे मन तो। हम मारना चाहवां हां। और क्या तो? हम मारना चाहवां ना तो बाहर पावर ही तक की। या तो मारे ना मारे, फिर मैं तन्ने थपड़ा दूंगी गेर के ना। आई, मन तो थम दोनों मारण न हो रही हो। मन्ने थारा ऐसा के ठा लिया, मन्ने थारा ऐसा के खोस लिया, थारा कोई हिस्सा बटुआ लिया, मन्ने के कर दिया थारा? अच्छा, तन्ने ठाया भी कोनी और तन्ने खाया भी कोनी। अरे दोनों ही नागे, अरे बहू मेरी, अरे कब्जा तू करी। आए बेबे, मन्ने ऐसा तेरा के ठा लिया, मन्ने तेरा के खा लिया, मन्ने जिसे तू ब्याही आ रही, उसी मैं ब्याही आ रही, मेरा भी तो हक होगा इस घर में बेबे। मैं तेरा कदे स्यामी बोली ना आगे, थारा आगा के थारा काम करदी रही बेबे मैं। तेरी सारी रामायण सुन ली, अरे तू इस घर तै लिकड़ जा, चली। घणी सुधी छिपकली बना, काढ दे नहीं, निकल। बड़ा बोल रहा है, तेरी एक बाण आ रही है ना आग लगाण वाली, मन्ने बेरा सारी इसकी आग लगाए उड़ी है। तू आड़े तै गेट आउट हो जा। बाण की जगह मैं होंदी, तू किते ना रह जांदी आड़े। देखे सही कोनी तू किते तै। न्यू काबू में आवेगी या। एक दो बार कर दिया ना, तो या उरे पावे कोनी। ये भी आ जाएगी। इसका कोई भरोसा कोनी। बावली हो जाएगी। खेत में चल जाएगी, खेत में तै उल्टी आ जाएगी। ए तू बावली, मेरा नाम सुदेश है। जो एक बारी कूणी के नीचे आगी ना, वो बंदा दोबारा नहीं बड़ सकता। जै या भीतर बड़ जावे ना, तो तू देख लिए। ठीक सै भाण, बढ़िया करया। छोटी माँ, अड़े क्यों बैठी है? मैं रोटी राटी खाई थी बेटा, मन्ने चल थोड़ी देर आराम कर लूँ, हवा चल रही है उरे, खुली हवा में। ओ तेरी के, भीतर कूलर चलवा ल्यां रे। ना बेटा, भीतर मेरा घुटन सी होवे थोड़ी थोड़ी। आ जा, चल, एसी में बैठाऊंगा तन्ने। बेटा, उरे ठीक सूं मैं तो, उरे ठीक बैठी हूँ। किसी बात कर, अड़े माच्छर हैं दुनिया भर के, आ जा माँ। बैठ जा आराम से। माँ आराम जाए बैठी। ले दे, पानी दे। बेटा, तू काम पर तै आया था, क्या रहा है? रोटी खा ले बेटा। अरे सो जा। मेरे तो बेटा सारी उम्र न्यू दुख दे रहो ये तो। ए माँ, किसी बात कर, दादू थोड़ी देर। हाँ बेटा, बस जिंदा रहो। अरे रोटी खा ले बेटा, लेट हो गया, वो बाट देखण लाग रही रोटी की तो। माँ, कोई बात नहीं, आधा घंटा पाछा खा लूँ, कोई देर पर नहीं होता। बेटा, इसी दाबण आली होंदी तो बहुआं दाब देंदी। बहू तो बस दाब कौन सा गया? छोटी माँ पाँ को दाब देते। और बतेरे काम हो जा हैं, सेवा पाणी करण की उम्र आओगी जद हो जाएगी। अरे ये पाँ तो पाछे दाब दियो, चलो रोटी खा लो, वार हो फिर। बना ही देना, खा लूंगा। बना राखी हैं, फिर वे भांडे भी धो के सोणे हैं। चलो। तो डट जा, 12 कोनी बजे, 9 बजे। तो के 12 बजाओगे? लिख राखी है कि तो 12 ही बजे खाणी है। समझ कोनी आती बात, मैं बात कर खा लूंगा। माँ, खा ली के तन्ने रोटी? कड़े खा ली, खा ली के माँ? खा ली बेटा। फिर सो जा के, इन पायां में बता के भड़क लाग रही है इसी? मैं तो करण लाग रही। तेरी की बीमारी? दिक्कत क्यों होती? मन्ने भी सोणा हो, सारा दिन घर के काम में पिसी रहूं मैं। तो तेरा बोलना तरीका है के? तो माँ ने खुदे देखनी चाहिए, खुदे कह दे, जा बेटा, जाके रोटी खा ले। ये तो इस तरह लगा तेरी भाण हो। ठीक सै, खड़े हो लो थम, आ जाओ। खड़े हो लो। खा लो। काम काम मारा है। चलो। मैं पाँ दबा के आऊँ, 10 मिनट बता देता है, घणी ना। ठीक सै, तो जब आँख लाग जा ना तो जगाइयो ना। घाल लियो। सो जा तो पहले, आँख लाग जा। मन्ने कह दी ना, जा आँख लाग जा तो जगाइयो ना, घाल के खा लियो रसोई में तै। खा लूंगा, जा मरता को नाक मरे नहीं। रख बेटा तो सारा दिन। हालत खराब हो गई है। माँ की गल रह खुशी होगी। कोई नहीं बेटा, खा लो रोटी आप। खा लो माँ, कोई बात नहीं है, नहीं करे, नहीं, हालत खराब है। बेटा, उसने नींद आवे है। सो जाएगी माँ, नींद आवे तो बता की है, खा लो माँ, खा के दो रोटी। ये तो कोई नहीं बेटा, आजकल की बहुआं इसी हो बेटा। माँ किसी कोनी होंदी, माँ ना खराब कर दी सी, ना सर में ठीक थी। घर बसाना बेटा इन गेल्या। तो न्यू डर डर के कत्ती घर बसेगा माँ, न्यू घर बसा के। माँ, तू क्या करता, कान की राजी हो रही और एक भीतर चमत्कार होने लगे। अच्छा, ये भीतर ना। के हो रहा सै? घणी भड़क लाग रही सै। अरे। तेरे के दिक्कत होगी माँ? पाँ दुखा तो दाम तो के बिजली पड़ी गई। कम से कम माँ के तो आगे ना बोलो, मन्ने तो ताड़ दो, मेरी तो छोड़ो। तू ले आएगी माँ से मेरे ख्याल में। मैं क्यों लाऊं थी? माँ पे देख के आई है, माँ ने दिखते कोन लक्षण। बस, तेरा तो आख्या में या रड़का सै, हैं? या ले आई सै, मेरा घर कोनी, मैं नहीं आ सकती। माँ, किस तरह बात करण लाग रही है तू? आए, मन्ने तो कही कोनी बेबे, मैं तो, मन्ने बेरा था थम जिसी हो। इब अपनी मर्जी से दाबण लग गए हो। बक्सेगी कि ना बक्सेगी, क्यूकर मानेगी तू? अरे माँ, मुंह मुंह के कहण लाग रही है। माँ, थोड़ी तो शर्म कर ले। तेरा दिमाग खराब हो रहा है, किस तरह बोला तू? के कह दी मन्ने? चुपचाप खड़ी रह, बताऊं तन्ने मैं। छोरा, मैं तो तेरी सागी माँ, और मेरे तो पायां का कदे तन्ने हाथ लाया है कोनी, और या इसके ऊपर देख क्यूकर कोड्डा हो रहा है, दाबण लाया सानू बात आता है। अच्छा, एक बात बता माँ, कौन दबागा छोटी माँ के पाँ? ना तो कोई औलाद इसका है। अक्षय है, उड़न है, या रही, ये नहीं दाब देते रे, नहीं तो। लो, जिसका भगवान ने औलाद दे रखी है, उसके तो दबते भी कोन्या, और छोटी माँ के पैर कौन दाब देगा? क्यों? अरे तुम तो बैर बरतो। मेरी गैल ना बोलो, माँ तै बात करो। अरे मेरा आँखां देखते देखते तुम ये बात करने लग रहे हो। अरे के मैं इसका धोरे दिखता हो तो जब भी न्यू सोचा के ले मैं सेवा करूँ हूँ, इसका आग पाछे ना पूरा आग ने, हैं? की बात करे माँ तू? हाँ, और ठीक कह रही हूँ। ये की थोड़ी आ रही है, कोई राह में ठा के ले रहे हो। राम। फेर इब तो या कुरड़ी का कूड़ा है, इसने ठा के बाहर फेंक दे। अच्छा। हाँ। ए बात माँ। ना तो मंदिर में भेज दे, ना आश्रम सही इस बुढ़िया बरगे। चल, चल, बोला था कि मैं ना हो। बाबू तन्ने ब्याह के ल्याया, नहीं इसने ब्याह के ल्याया। और गलती बाबू तो, इसका मतलब या भुगतेगी सजा उसकी। थोड़ा बोल रहा है, सोचा है, माँ के बोल रहा है। बलवा ले कह जीतना। बस, या छाती पर कद मरेगी या कद पापण है। बेबे, मैं बताऊं तन्ने तरीका, ही तो मैं भी आ रही सूं। मैं न्यू कह दूंगी, मेरे बैग में 30,000 रुपये थे और सुनीता ने काटे सै। सही कहो। कित गए मेरे रुपये? तू न्यू कहिए, बेबे, मन्ने तो तेरा बैग देख्या ए कोनी। मैं न्यू कह दूंगी, बाण मेरे धोरै बैठी तो थी उरे। ठीक है, इसका चोरी सर लगा। हाँ। फिर मैं ठोकूं इसका दो चार एक। हाँ। हाँ, ना के तो करो है थम, सोई कोनी लगे? क्यों, तेरे के भड़क हो रही है, सो जावांगे। तो मन्ने गुण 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 किया, थारी आवाज आई मेरे काना में, मैं कहा के चोर की डाढी में तिनका। आए, तन्ने मेरे बैग में तै 30,000 रुपये काढ लिए, तन्ने शर्म नहीं आई? आए, मैं क्यों काढूंगी? ये मेरे तो पिलसणे बद्धू है, वाए मेरे पर ही खर्ची जांदी, और मेरे दो दो बेटे कमाण लाग रहे, बता। तुम्हारे घर में तो कोई चौथा आदमी कोनी आया बेबे, बाहर का तो कोई। ए बेबे ने इसते बैग दिया था, इसने पूछ ले, किते धर के भूल गई होगी, तेरे बैग में होंगे। अच्छा। बेबे ने तो मैं लाख रुपये दे दूं ना, जब भी उनमें तो रोल कोनी करे, तू तो 30,000 की बात करे सै। आज तेरे पे के सबूत है जो तू मेरा नाम लगाण लग रही है? ये सबूत साबूत तो तेरे धरे रह जाएंगे, और रुपये दे दे, तन्ने काढे हैं मेरी बेबे के। ए बेबे, मैं कहण लग रही, मन्ने कोना काढे, मेरे पे तो मेरे कोनी बरते जांदे, मैं तेरे क्यों काढूंगी मैं? मेरी बात सुन ले, के तो राजी राजी मान जा, और ना तो घी सा काढूंगी कती न्यू आडी आंगलियां तै, तन्ने समेट दूंगी। राजी राजी दे दे। सारी हाँ भर लेगी या। ए बेबे, मेरा माथा ना खावा, मैंने कै बर कह ली थारे तै, मेरे पे कोनी। 20 रुपये तो तू केले लाई यार, 30 जगह तू मेरे पे इल्जाम लगावे है। बे तू रहण दे, रहण दे तू, मान जा। या कोनी माना नू। देखी भाई, तो देखी भाई, 3 रुपया का धक्का कदे इसके चोरी ना करे, मगर इसे ना बूझ ले के हो रहा है। छोटी माँ, रुक जा एक मिनट। के बात हुई माँ? रात में सोण भी कोनी देगी चैन तै? अरे, तेरी मौसी के वो काढ लिए 30,000। मौसी 30,000 बैग में लेके आई के? भाई, मैं झूठ कोनी बोलती, मन्ने आज ताई कोनी कही। छोटी माँ, रुपया की जरूरत थी तो बता दो, और के थारे तै मना ही थी? चोरी करण की क्या जरूरत पड़गी? पर शर्म तो कर लेते थोड़ी बहुत कम तै कम। बेटा, देखिए के करण लग रही है। एक तो कम बोले यार, कई बार बता ली प्रिया। देख ले माँ। उम्र देख ले तेरी, इस तै के बोला है? चोरी तो ना करूं, चाहे किसी भी उम्र हो। के बेरा तन्ने चोरी कर ली? बचपन तै जानू मौसी ने मैं। अच्छा भाई, मन्ने के जाणा है, मैं झूठी लगाऊं सिर इसका। ये बता मौसी, तू जांदे 5 रुपये दे के जा मैं। तू भाई, तन्ने बिठा रखी है या सिर पे? तन्ने ना बेरा इसके बारे में जितना हमने बेरा, तू तो काल जाम्या था। हाँ। वाह भाई वाह, हम तो डरे कोनी, तब 5 दिन आओ, 5 दिन में पिछाण गई है। हाँ। ठीक है मौसी, ये दो आंसू टपका के ना अपनी मुट्ठी में लेना चाहूँ बस। आने ना रहा करदी मैं बेबे धोरै। प्रिया, शर्म कर ले थोड़ी बहुत। देख लो बेटा, सारी एक और ये। माँ, उसे धर्म का बैर काढ़ा है। अरे ये दो आंसू तो मैं भी ढलका दूं। देख क्यूकर टपक टपक ये ढूंढ रचा री सै। 30,000 रुपये बात है ना मौसी? हाँ भाई। मैं दे दूंगा तेरे 30,000 रुपये। तू क्यों दे देगा भाई? या देवेगी। ना भाई, आज तो इसने 30 काढे हैं, तड़का 50 काढे हैं, काढेगी। हाँ। हम ना रहण दे, काढ इसने घर अपना तो रिश्तेदारां का आणा ही बंद कर दो फिर। माँ, एक बार देखिए, ए नाटण लाग रही। मैं खुद रुपये दूं ना, ले माँ, जा धर ले, उन्हें नाट जाए, या रुपये काढेगी। ये तो शर्म कर ले माँ। मन्ने बेरा है, सारी बात बेरा मन्ने देख लिया, लेकिन मन्ने शर्म करे, माँ है, कोई बात ना, मान जा, मान जा। वो दिन बूढ़ा ठा के लिया था, ठीक सै। क्यों देख ले बेटी, ये छोरा ने इतना विश्वास है इसके ऊपर। ना, फिर एक बात, हम तो रुपया की बात थी तो बस ले बात खत्म होगी, मन्ने दे दिए, कह दूं दे दिए, ले बात खत्म। फिर क्यों पीछे पड़ी, काढो, काढो। दे दे भाई, 30 के 60 दे दे। भाई, या कोन सुधरे, आदत खराब होगी भी इसकी। मौसी, रहण दे, बेरा हमने किसकी आदत खराब हो रही है, पर कोई ना, ये जड़ तै काट दे मुसीबत तारी। माँ, अपना ले लेते कपड़े, और मैं जाऊँ माँ ने लेके, थारे गैल कोन रहूँ मैं। थम कित जाओगे? जाऊंगा मैं शहर में, रह लूंगा ड्यूटी उड़े। ना बेटा, तन्ने तो ना जाण दूं मैं। क्यों माँ? फिर मैं किसके सहारे रहूंगी? पागल हो रहे हो के थम? माँ के सहारे। इतनी बार समझा लिया, समझ में आई एक बात है? क्यों? माँ की गैल ब्याही आ रही हूँ के माँ के सहारे रहूंगी? तो फिर सुनती क्यां तै मेरी बात? माँ की सुनो तो। और मैं बेटा बिना क्यूकर रहूंगी? किमे तो असर होगा यार, रोज घुट्टी देण लाग रही। किमे तो असर होगा, भोलापन बन के ने देख, करतनी सारा घर का नाश करण लाग रही है। तेरे 30,000 ने म्हारा घर का नाश करवा दिया। आए, मन्ने के गलत कर दिया? अर या बात तो तू ए कहवै थी, बोली, यू सही रहोगा बेबे, नुए काढां इसका, नुए लगावां चोरी का इल्जाम। माँ, इतनी गिर गई तू? चाल छोटी माँ, तो कती कोनी रहना। ना बेटा। देख ले तू और ले ले मेर। माँ, यो सब के था? बेटा, मन्नै यो इल्जाम इसका न्यू लगवाया था कि आड़े तै घर तै लिकड़ जावै। शर्म आवै माँ। देख ले बेटा, मैं कहूँ थी ना, मेरे झूठा इल्जाम लगावै मेरे। हाथ ना जोड़ै माँ, शर्म आनी चाहिए माँ। आज तक बेचारी नै कोई औलाद ना किमे, 1 रुपया जोड़ा नहीं, सारा तेरे घर नै लगा दिया। और फिर भी। बस बेटा, गलती होगी मेरे तै, बस आगे ना करूँगी इसा काम। ना माँ। छोटी माँ, मेरे तै भी गलती होगी, मन्नै माफ कर दो। कोई बात नहीं बेटा, सुबह का भूला शाम नै घर आ जा, उसनै भूला नहीं करण दे। बेबे, मेरी बुद्धि खराब होगी थी और आगे इसी गलती ना करूँगी, मन्नै माफ कर दे। मौसी, बतेरे दिन रह ली, इब तू अपने घर नै चली जा। ठीक सै।